Praise the Lord, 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 praise the Lord. Hallelujah, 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 hallelujah. Oshana Rabana Kala Rabana Daravanda Daravani Daravanda Daravana Daravanda Daravana. तुम्हें मान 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 तुम्हें सर्वशक्तिमान परमेश्वर उतारवानी खारवत्रमन करवंदा दरवना दरवंदा दरवना. Holy, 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 holy. Devaman Guru, Devaman Guru, Prabhurajaman Raja. Idaravani Karava Shabara Karavandalava. Sogala Susta Vastaradi Goptatya, hallelujah, hallelujah. Anadi Kalorananda Kalpandak Matronik, Jivita Sarva Saktamana Parameshwar. तुम्हें अगम्य ज्योति निवासी होता परम धन्य सम्राट उतरवानी खारव शबरवा कौल समर्थ तुम के देखने बा देखी पारण ही प्रभु. हालेलुया हालेलुया हालेलुया. ओ तुम्हें महिमारे वस्त्रान्वित उतरवानी खारव शबरवा तुम मंदिर तावत विषय ओ प्रभु पवित्र पवित्र बोली कहते गौरव गौरव बोली कहते स्वर्गर समस्त प्राणी हालेलुया हालेलुया कहते. इधरवानी खार वर्षा करवंदल महाजन कल्लोल सदृश से शब्द होता है हालेलुया. Praise you Jesus, praise you Jesus, praise you Jesus. पृथ्वी मध्य आओ प्रभु तुम्हारो लोक मारे तुम्हारा प्रशंसा तुम्हारा गौरव धन्यवाद करते हालेलुया कहते. इधर वर्ष बर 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 बंदल रवन खर बंदल रवन यदि अनुहंग समसदृश पृथ्वी दौरात्मरे परिपूर्ण अधर्म वृद्धि पाउछि तथापि तुमरो लोक माने तुमको प्रेम करन्ति भय करन्ति तुमरो सेवा आराधना करन्ति तुमरो प्रशंसा तुमरो धन्यवाद करन्ति. ओ प्रभु तुमरो वाक्य मानन्ति आउ तुमरो प्रभु वाक्य प्रचार करन्ति हालेलुया हालेलुया. तुमरो वाक्य शिक्षा दियन्ति उतारवानी खार वर्षा काल रबा जीसु नामरे तुम्हें दया करो दया करो दया करो दया करो. हालेलुया हालेलुया. धन्य जीसु धन्य जीसु धन्य जीसु धन्य जीसु. धन्य तुम्हारा पवित्र नाम धन्य तुम्हारा पवित्र नाम धन्य तुम्हारा पवित्र नाम. तुम्हारा अनुग्रह दया प्रेम करुणावान को निमंते मध्य यथेष्ट अटे प्रभु. कारण तुम्हें मन को छाड़ना कि मन को परित्याग करना उतारवानी खार वर्षा बारा कारवंदल रबा. हालेलुया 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 हालेलुया. मात्र तुम्हारा प्रति दीर्घ सहिष्णु होइछ अरे वर्षा खमनिया दरवानी खारवा सर्वदा मध्य सूर्य तुम्हें दियछ शिक्षा चेतना प्रेरणा आह्वान तुम्हें प्रदान करोछु उतारवानी खार वर्षा करवंदरमा. एवं प्रभु तुमरो प्रेमर निदर्शन स्वरूप तुम्हें अनुजोग शासन प्रहार मध्य करिथाओ. पूरा वर्षा बर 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 बंदल रवानी खार बंदरमा जहाँ तुम निकट मन को फेरी नहीं पारिबो जहाँ मन को योग्य करिबो सिद्ध करिबो उतारवानी खार वर्षा करवंदरमा. एवं शेष तुमरे अग्राह्य करि मध्य हालेलुया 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 हालेलुया. जीसुंगा नामरे जीसुंगा नामरे जीसुंगा नामरे दया करो दया करो. पूरा वर्षा बारा खारबंदर अवनकर सबजना सब तुम निकटे ग्राह्य हो. महात्मांकर कार्य बहुल भाव सहित अमांकर मध्य अमांकर मंडली समय एवं तुम समस्त मंडली गुड़िकर सर्वत्र मध्य उतारवानी खार वर्षा करबंदर. हालेलुया हालेलुया. तुम लोक मान को सर्वत्र तुम्हें उठाओ तुम इच्छा अनुसार तुम्हें से व्यवहार करो. अनेक अंगर परित्राण निमंते मंगल निमंते तुम राज्य वृद्धि निमंते दृढ़ भविष्यात निमंते ईर वर्षा कारवात्रमानी दूर बंदलमा. धन्य जीसु धन्य जीसु धन्य जीसु. धन्य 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 तुम्हारा पवित्र नाम और धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पूजा प्रशंसा गौरव पवित्र जगवंत परमेश्वर नाम और धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तुम्हें मंगलमय तुम्हें मंगल घटा विश्रण तापकारी अट इधरवानी खार वर्षा काल रवा तथापि तुम्हें नितांत दंडदाता अट. तेणु प्रभु तुमको भय करवा आमान को निमंते केते उत्तम. इधर वर्षा बर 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 बंदन रवा आ जो माने तुमको प्रेम करंती समान को प्रति सब किछि विषय प्रभु मंगल निमंते सब घटी थाए जहाँ घटे सब मंगल निमंते ताहा होई थाए. इधरवानी खार वर्षा बर कारबंदन रवा. तेणु पवित्र आत्मा द्वारा ईश्वरंगर प्रेम आमान हृदय परिव्याप्त होई रहू. ईश्वरंगर प्रेम आमान उदर परिव्याप्त एवं तुम प्रेम आमान को स्थिर रहिया पई मध्य तुम्हें साहाय्य करो. हालेलुया हालेलुया. धन्य जीसु धन्य जीसु धन्य जीसु. हालेलुया. प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड. सब किछि विषय तुम पवित्र पादले समर्पण निज अंजक समर्पण करूछु. तुम रक्त आमान को मुद्रांकित करो आत्मा आमान को परिपूर्ण करो शक्ति प्रदान करो. हालेलुया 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 हालेलुया. उज्जग्र शीतलन होई आत्मार उत्तप्त हवा तुम्हें आमको अनुग्रह करो. सुनिल धन्यवाद दे प्रभु जीसु नाम प्रार्थना करूछु.
মোর জীবনে তুম বন্দনা পাই জানি মোর জীবনে তুম বন্দনা তোমারি সেবে তোমারি সেবে Mori champi pisuma pai dal bori sare rakhe mora pai tumhari pai mora pai tumhari pai mori champi pisuma pai dal bori sare rakhe পাপ ফেরিব সময়ে আন্ধেরি করবাই পাপ ফেরিব সময়ে আন্ধেরি ডাকুଛନ୍ତି Hallelujah, ডাকুଛନ୍ତି
आकाशे से विश्वसीमान नेम पानी से विश्वसीमान नेम Hallelujah, hallelujah, Shana. Hallelujah, praise the Lord. तुम प्यारे प्रभु की सेवा में अपने को दान करो। तुम हो प्रभु अंधकार से जीवन में
Hallelujah, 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 hallelujah. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Hallelujah. Ushana Rabana Khala Rabana Darabanda Rabana Darabana. Udarabani Khala Rabana Bara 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 Bara. Holy, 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 holy. Shabara Khala Rabani Biri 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 Biri. Holy, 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 holy. Hallelujah, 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 hallelujah. Shiviri Kalarabani, Darabani, Kalarabana, Darabanda, Darabana, Darabanda, Darabana, Darabanda. Hallelujah, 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 hallelujah. Shabara bara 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 bara. Dhanya Jesu, Dhanya Jesu, Dhanya Jesu, Dhanya Jesu, Dhanya Jesu, Dhanya Jesu. Dhanya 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 Tora Pitara Amar Dhanya Tora Pitara Amar Dhanya Tora Pitara Amar Dhanya Tora Pitara Amar Dhanya. Udra Vatramani Kala Ramani Gara Barabanda Rabba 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 Rabba. Shabara bara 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 bara. Holy, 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 holy. Hallelujah. Oshana Rabani Khala Rabana Darabanda Rabana Darabanda Rabba. Jisunga Ramare Jisunga Ramare Jisunga Ramare Jisunga Ramare Daya. We praise you and give the glory, praise you and give the glory, praise you and give the glory, praise you and give the glory. Utramani Khala Rabana Darabanda Rabana Darabanda Rabana Darabanda Rabba. Sha bara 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 bara. Holy, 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 holy. Siara ra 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 ba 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 ba. Udarabani Khala Rabana Darabanda Rabana Darabanda Rabana Darabanda Rabana. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Shibiri biri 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 biri. Lord, we praise you, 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 and give the glory. Shabana bara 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 bandala rabana dara bandala rabba. Hallelujah, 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 hallelujah. Nitramani dara bandala rabana dara bandala rabana dara bandala rabana dara bandala. Dhanya Jesu, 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 Dhanya Jesu. Hallelujah, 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 hallelujah. Shabara bara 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 bara. Shabara bara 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 bara. Shabara Khala Rabani Darabanda Rabana Darabanda. Shabara bara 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 bara. Holy, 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 holy. Bara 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 bandala rabana darabanda rabana darabanda rabana. Dhanya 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 dhanya. Praise you, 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 praise you.
Holy, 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 holy. Holy, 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 holy. Sha bara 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 mangala ramana. Sha mani biri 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 bara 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 mangala ramana ramana ramana. धन्यवाद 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 Oh Lord, humble समय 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 Oh Lord, humble समय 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 Shabari biri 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 Holy, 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 holy. Dhanya Jesu, Dhanya Jesu, Dhanya Jesu. Hallelujah, hallelujah, hallelujah. Praise the Lord. Glory to God. Thank you, Lord. Hallelujah. जारी इच्छा हुई प्रार्थना करो. Glory, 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 glory. Thank you, Jesus, wonderful Lord. Hallelujah, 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 hallelujah. प्रभु विश्वगतले मध्य पुस्तकन अवगतन परिथा प्रभु ग्लोरा बंदा मरि खाला बंदरी विक्रा मरि शखार प्रभु तुम्हें महिमारे वस्त्रानि तोड़ प्रभु हालेलुया तुम्हें प्रशंसा निवासिनी परमेश्वर रो हालेलुया हालेलुया तुम्हें पाप क्षमा करिया परमेश्वर रो हालेलुया हालेलुया तुम्हें रोग सुस्थ करिया परमेश्वर हालेलुया हालेलुया तुम्हें जिह्वा रखा परमेश्वर हालेलुया हालेलुया तुम्हें जिह्वा जिरी परमेश्वर हालेलुया हालेलुया तुम्हें जिह्वा निसी परमेश्वर हालेलुया हालेलुया पूरा खाला बंदारा बकरा तुम्हारे समस्त नामर यथार्थता तुम पाखरे अछि कारण जहा नाम प्रभु तुम्हें सेही कार्य तुम्हें करि थाओ हालेलुया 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 पूरा खाला बंदारा प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड ग्लोरी ग्लोरी होसाना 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 जय प्रभु यीशु हालेलुया हालेलुया धन्यवाद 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 प्रभु तुम्हें हमन को सुजोग पर सुजोग तुम्हें दे चालिछ प्रभु अज्ञानतरे अज्ञातरे सारे अनेक प्रकार भूल करिछ प्रभु तुम्हें हमन को क्षमा कर दियो हालेलुया ओ बाबा बानी खालबत्रवा जहां तुमर वाक्य अनुमत नहे ओ प्रभु जहां तुमर विधि संगत नहे ए प्रकार मध्य अनेक कार्य करिछ प्रभु हालेलुया तथापि तुम्हें वाक्य रूपी परमेश्वर कारण तुमर नाम हो ईश्वर को वाक्य रे हालेलुया आ तुम्हें से वाक्य द्वारा ओ प्रभु तुम्हें हमन को सगाड़ी दो से तुम नाम को धन्यवाद धन्यवाद पूरा खालबंदा माने खालबरबत्रवा ओ प्रभु से जेरूशलेम से क्रूसे यात्रा समय आ तुम्हें से कन्या मन कहलो मैं मो पाई में मत निज पाई निज संतान मन पाई में रोक रंदन कर हालेलुया पूरा खालबंदा प्रेज द लॉर्ड हालेलुया हालेलुया पूरा खालबंदा माने शर्बंदा हालेलुया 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 आ से सम्पूर्ण स्त्री को प्रभु आप में दर्शन करो आप तर पाप में दिखाई देवर से जाए नगर द्वार रे समस्त को डाके कहला से मसीहटन की हालेलुया हालेलुया पूरा खालबंदा माने शर्बंदा ए प्रकार भाबरे प्रभु जेति की आ तुम्हें चाहिए जेति की तुम्हें अनुमति देछ जेति की कार्य करे तुम्हें सहाय्य कर हालेलुया हालेलुया जहां तुम दृष्टि उत्तम यथार्थ प्रतिभाजन सुख्याति युक्त ये समस्त तुम्हें हमन को लगाई रखो हालेलुया एवं विषय गोपन रखबा और सदा प्रभु को गौरव बड़े हालेलुया हालेलुया पूरा खालबंदा माने शर्बंदा लगरगद्वा ओ प्रभु केते को विषय को मध्य तुमरे गौरव निमंते आपने गोपन कर रखियो छ प्रभु हालेलुया पूरा खालबंदा मनुष्य गण तत्व पाई परिबो नहीं प्रभु हालेलुया तथापि प्रभु तुम्हें हमन को से प्रकार हवा को देना बाल को बिन हवा को देना प्रभु वाक्य बिन हवा को देना तुम मंडल बिन हवा को देना कि विश्वासी बिन हवा को देना पूरा खालबंदा माने शखारवत्रवा हालेलुया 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 तथापि प्रभु अनेक विषय को मध्य गोपन रे रखिबा को अछि तुम ठान सिखिबार अछि हालेलुया हालेलुया ओ प्रभु सेदिन सेही जकियो राजा अनेक विषय निजर गृहर समस्त विषय समस्त देखेला करे आ प्रभु के दिन शत्रु शैतान रूप दृष्टि बड़ी ताकर सर्वस्व ग्रहण कर से नहीं गला पूरा खालबंदा माने खालबरबत्रवा हालेलुया हालेलुया ग्लोरी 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 से प्रकार साबरे प्रभु मैं मन को मध्य दया करो अनुग्रह करो प्रभु जे समस्त आत्मिक आशीर्वाद में आशीर्वादित करियो छ जहां मुझे शैतान हरण में न निये प्रभु जे मैं मन को सहाय्य कर हालेलुया पूरा खालबंदा माने शखारवत्रवा तुम्हारे वाक्य सम ओ प्रभु कष्ट कर नहीं हां प्रभु विद्यार्थी माने प्रभु कितने कष्ट से माने करंती कितने प्रकार कार्य करिया पे से नहीं तेरे दौड़ंती हालेलुया मात्र प्रभु केवल तुम्हारी सेवा करिया को तुम्हारे गौरव करिया को
गुणानुभ कर्म करिया छड़ा तुमे हमको बखरा किछि चाहिना कारण जब तो हमरे पूर्णला तुमरो रे प्रभु हालेलुया पूरा खालबंदा मनुष्य खारवा प्रभु धन्य प्रभु धन्य प्रभु धन्य प्रभु ओ प्रभु तुम्हें तुमको भय कर है तो तुम्हें हमको ज्ञान प्रदान करि थाओ हालेलुया ओ प्रभु आप प्रत्येक विषय रे ओ प्रभु तुम्हें हमको सहायता करि थाओ ते धन्यवाद ओ प्रभु एते वर्ष विभिन्न प्रकार भाबरे गति करिथिले मध्य प्रभु गणित वर्ष रे मध्य अनेक विषय तुम्हें शिक्षा दोछ रे मध्य प्रभु तुम नाम को धन्यवाद धन्यवाद अब्राहम को प्रभु 64 वर्ष रे मध्य तांको सिद्ध हवा पड़िथिला हालेलुया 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 हमने केही कहि परिबो नै जे हमने संपूर्ण सिद्ध हवा पवित्र रो हालेलुया ग्लोरा बंदा मनुष्य खारु वक्रमनि खालवा प्रभा तथापि प्रभु से संकीर्ण दर दे दिबा बेले ओ प्रभु जे प्रेम लज्जित हेबनि हताश निराश हो नै कारण प्रभु से द्वार रे गले ही ओ प्रभु तुमको आमे भेटिबो हालेलुया ग्लोरा बंदा मनुष्य बंगाल बराबर प्रभा हालेलुया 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 ओ प्रभु तुमको प्रेम करबा प्रतिवासी को प्रेम करबा ओ प्रभु ये सब रे मन को लगाई रख प्रभु हालेलुया परस्पर भार बहन करबा ओ प्रभु परस्पर प्रति सहनशील होबा परस्पर को ओ प्रभु सब विषय सहाय्य करबा या छडा कोनोसी विषय उत्तम नाही प्रभु ए जगत रे हालेलुया ग्लोरा बंदा मनि खारा बराबर प्रभा कारण प्रभु आपने स्वयं ना से पेट में कर आप लोक मान को गिना ठंडा पानी देले मध्य तार पुरस्कार अछि प्रभु आज हमन को सम्मुखरे तुम लोक मान में रखियो छ हालेलुया और खालबा नि खाल बंदारबा विश्वास भाई बहन को रखियो छ प्रभु हालेलुया हालेलुया हम प्रभु कर्तव्य करबा में बहुत कारण तुम रखियो छ प्रभु हालेलुया हालेलुया तथापि जे हमें गुनाह करछे प्रभु तुम हमन को क्षमा कर दियो प्रभु हालेलुया पूरा खाल बंदा मनुष्य खारवा प्रभु कारण गोटे दिन आसीबो हम अनेक आश्चर्य कार्य करू छे कथा कहिले मध्य तुमे कहबो तुमाने किए मुझे नाही हालेलुया प्रभु प्रभु जो प्रेम पाई में जगत को आसीलो से प्रेम पाई हालेलुया मैं निजे प्राण प्राण देला प्रभु रक्त भय गेलो से प्रेम तुमे हमन सिखायो छ आज जगत देखिया भाई मन को जे हम प्रेम करि पारि नाही ओ प्रभु हम दल घर घात को खुले ही जो प्रभु तो तुमे से पाप तुमे हमन को रक्षा करो उद्धार करो हालेलुया पूरा खाल बंदा मनुष्य खारवा प्रभु दया करी अनुग्रह करियो छ निश्चय प्रभु तुम सेवा करबा निष्फल नहे प्रभु तुम नाम को धन्यवाद धन्यवाद हालेलुया हालेलुया ओ प्रभु अनेक विषय तुम हमर चक्षु को प्रसन्न करियो छ तबे मध्य प्रभु तुम नाम को धन्यवाद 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 ग्लोरी ग्लोरी होसाना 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 ओ प्रभु तुम्हारी इच्छा मते तुम हमन को परिचय करो आत्मा को द्वारा हमन को परिचय करो संपूर्ण भावे आत्मिक नाही जगत प्रत्येक को दया करो प्रभु अनुग्रह करो हालेलुया मदाति मध्यात्मा को द्वारा परिचय करो सहायता करो हालेलुया ग्लोरी बी दाइन नाइट लॉर्ड हालेलुया आज सेवा करनो सब मन भारत तुम समर्पण करछु प्रभु तुमे जे परिचय हम से प्रकार में हमन को परिचय करो सब किछ तुमर गौरव नि मन हो ये समस्त निवेदन प्रार्थना के प्रभु यीशु के नाम में मांगे छी दानिएल 6 पर्वर 22 पदरे एपरे देखा अछि दानिएल 6 पर्व 22 पद मोर परमेश्वर अपना दूत पठाई सिंह मान मुख बंद करी अछंती ओ से माने मोर क्षति करना कारण मो ताहंक छामुरे मोर निर्दोषता देखा गला पुणे महाराज मु आपन साक्षात रही कौन सी क्षति करना जहां को नाम आश्चर्य से आश्चर्य कर्म करती तांकर असाध्य किछि नाही आउ तांक निकट रे मध्य कौन से अधर्म नहीं कि मुखापेक्षा नहीं हमें दानिएल के विषय जानू कि परि सिंह गर्तरु प्रभु तांको उद्धार कले सारा राति से सिंह मान को गर्त आउ से रही मात्र प्रातः काल
ଯେତେବେଳେ ରାଜା ତାଙ୍କୁ ଆଉ ସେ ସିଂହ ଗର୍ତ୍ତରୁ ଉଦ୍ଧାର କଲେ ତାଙ୍କଠାରେ କୌଣସି କ୍ଷତ ଦେଖାଗଲା ନାହିଁ। ଯେତେବେଳେ ତାଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଅନେକ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କଲେ ଆଉ ତାଙ୍କୁ ସିଂହ ଗର୍ତ୍ତରେ ପକାଇ ଦିଆଗଲା ଆଉ ସେତେବେଳେ ସେ ରାଜା ତାଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର କରିବାକୁ ଅନେକ ଚେଷ୍ଟା କଲେ ମଧ୍ୟ ବିଫଳ ହେଇଗଲେ। ଆଉ ତାପରେ ସେଇ ସିଂହ ଗର୍ତ୍ତରେ ତାଙ୍କୁ ପକାଇବା ପାଇଁ ଆଦେଶ ଦେଲେ ଆଉ ପକା ହେଲା ସେପରି। ଆଉ ସେ ଗୋଟିଏ କଥା ଶେଷରେ କହିକି ଗଲେ ସେ ରାଜା ଆଉ ବହୁତ ଦୁଃଖରେ, ଯେହେତୁ ସେ ଅନେକ ଚେଷ୍ଟା କଲେ ମଧ୍ୟ କିଛି କରିପାରିଲେ ନାହିଁ। ତୁମେ ନିତ୍ୟ ନିତ୍ୟ ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସେବା କରୁଛ ସେ ତୁମକୁ ଉଦ୍ଧାର କରିବେ, এই କଥା କହି ସେ ଗଲେ। ସେ ନିଜେ ମଧ୍ୟ ରାତ୍ରିରେ ଶାନ୍ତିରେ ରହିପାରିଲେ ନାହିଁ। ଅତି ପ୍ରଭାତରେ ସେ ଦୌଡ଼ିକି ଆସିଲେ ସିଂହମାନଙ୍କ ଗର୍ତ୍ତ ନିକଟକୁ। ଆଉ ସେ ବିଳାପୋଷରେ ତାଙ୍କୁ ଡାକି କହିଲେ, ତୁମେ ନିତ୍ୟ ନିତ୍ୟ ଯେଉଁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସେବା କରିଅଛ ସେ କ'ଣ ତୁମକୁ ଉଦ୍ଧାର କରିଛନ୍ତି? ଆଉ ସେତେବେଳେ ଦାନିଏଲ ସେ ସିଂହ ଗର୍ତ୍ତରୁ ତାଙ୍କୁ ଉତ୍ତର ଦେଇ କହିଲେ, ମହାରାଜ ଚିରଜୀବୀ ହୁଅନ୍ତୁ। ଆଉ ଏଇ ଯେଉଁ 22 ପଦରେ ଯାହା ଲେଖା ଅଛି ସେଇ କଥା ସେତେବେଳେ ଆଉ ସେ କହିଲେ ଯେ ପରମେଶ୍ୱର ଆପଣ ଦୂତ ପଠାଇ ସିଂହମାନଙ୍କ ମୁଖ ବନ୍ଦ କରିଅଛନ୍ତି, ସେମାନେ ମୋର କ୍ଷତି କରିନାହାନ୍ତି, କାରଣ ତାଙ୍କ ଛାମୁରେ ମୋର ନିର୍ଦ୍ଦୋଷତା ଦେଖାଗଲା। ପୁଣି ହେ ମହାରାଜ, ମୁଁ ଆପଣଙ୍କ ସାକ୍ଷାତରେ ବି କୌଣସି କ୍ଷତି କରିନାହିଁ। ଅନେକ ବିଷୟ ଆମେ କହିପାରିବା କାହିଁକି ଆଉ ଏତେ ବଡ଼ ଉଦ୍ଧାର କାର୍ଯ୍ୟ ଦାନିଏଲ ପ୍ରତି କରାଗଲା। କେତେ ବିଷୟ ତ ଲେଖା ହେଇଛି, ସେ ଦିନ ମଧ୍ୟରେ 3 ଥର କରି ଆଣ୍ଠିକି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିଲେ। ସେ ଗୋଟେ ଭଲ ବିଷୟ, କାରଣ ଲେଖା ହଉଛି ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣ ଜୀବନ ଯାପନ କରିବାକୁ ଅଭ୍ୟାସ କର, କାରଣ ଶାରୀରିକ ବ୍ୟାୟାମ ଅଳ୍ପ ବିଷୟରେ ଲାଭଜନକ, ମାତ୍ର ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣତା ଇହ କାଳ ପର କାଳରେ ପ୍ରତିଜ୍ଞା ଯୁକ୍ତ ସମସ୍ତ ବିଷୟରେ ଲାଭଜନକ। ଏଥିପାଇଁ ଯାହା ପାଉଲ ତିମୋଥୀଙ୍କ ପୁସ୍ତକରେ ଏହି କଥା କହିଲେ, ଏଥିପାଇଁ ମୁଁ ମନସ୍ଥ କରିଛି ଯେ ଶାରୀରିକ ବ୍ୟାୟାମ ନ କରି ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣୀ ଜୀବନ ଯାପନ କରିବାକୁ ଅଭ୍ୟାସ କରିବା। ଆଉ ମୁଁ ତାହା କରିକି ଆସୁଛି। ଯେତେବେଳେ ମୁଁ ପ୍ରକୃତରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ପରିଚୟ ପାଇନଥିଲି ସେତେବେଳେ ଶାରୀରିକ ବ୍ୟାୟାମ କରୁଥିଲି। ଆଉ କଲେଜରେ ବିଶେଷ କରି ପଢ଼ିବା ସମୟରେ ଗୋଟିଏ କ୍ଲବର ଗୋଟିଏ ମେମ୍ବର ମୁଁ ଥିଲି ମଧ୍ୟ। ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଆଉ ଶାରୀରିକ ବ୍ୟାୟାମ ଆଉ କୁସ୍ତି ଇତ୍ୟାଦି ସେଗୁଡ଼ାକୁ ମୁଁ କରୁଥିଲି। ଆଉ ମୋତେ ବହୁତ ଭଲ ଲାଗୁଥିଲା। ସମସ୍ତଙ୍କ ଠାରୁ ବା ଅନେକଙ୍କ ଠାରୁ ନିଜ ଗୋଟେ ଭିନ୍ନ ଦେଖାଯିବା, ଆଉ ଶରୀରକୁ ଉତ୍ତମ ରୂପେ ଗଠନ କରିବା, ଆଉ ଶରୀରରେ ଆଉ ଯଥେଷ୍ଟ ଭାବରେ ବଳ ଶକ୍ତି ପ୍ରାପ୍ତ ହେବା, ଏ ସମସ୍ତ ବିଷୟ ମୋ ମନ ଭିତରେ ଥାଇକି ମୁଁ ସେପରି କରୁଥିଲି। ମାତ୍ର ଯେତେବେଳେ ମୋର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲା, ପ୍ରଭୁ ମୋର ଚକ୍ଷୁ ଖୋଲିଦେଲେ, ତାଠାରୁ ଅଧିକ ଶ୍ରେଷ୍ଠ ବିଷୟ ଆଉ ମୁଁ ଦେଖିବାକୁ ପାଇଲି ଯାହା ତିମୋଥୀଙ୍କ ପୁସ୍ତକରେ ଲେଖା ଅଛି। ଆଉ ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣ ଜୀବନ ଯାପନ କରିବାକୁ ଅଭ୍ୟାସ କର, ଶାରୀରିକ ବ୍ୟାୟାମ କରିବାକୁ ଅଭ୍ୟାସ କର ଲେଖା ହିଁ ନାହିଁ। ମାତ୍ର ତାର ଦୁର୍ବଳତା ଦେଖେଇ ଦେଇକି କୁହାଯାଇଛି ଶାରୀରିକ ବ୍ୟାୟାମ ଅଳ୍ପ ବିଷୟରେ ଲାଭଜନକ, ମାତ୍ର ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣତା ଇହ କାଳ ପର କାଳରେ ପ୍ରତିଜ୍ଞା ଯୁକ୍ତ ସମସ୍ତ ବିଷୟରେ ଲାଭଜନକ। এই যে কথা লেখা ଅଛି ତାହା କେତେ ଅକ୍ଷରେ ଅକ୍ଷରେ ସତ, এটা ନିଶ୍ଚୟ এটা ସ୍ୱୀକାର କରିବାର ବିଷୟ। ମୋ ଜୀବନରେ ମଧ୍ୟ ମୁଁ ତା ବିଶେଷ ଭାବରେ ଅନୁଭବ କରିଛି କିପରି ପ୍ରଭୁ ସେହି ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣତା ଦ୍ୱାରା ବହୁତ କିଛି ଲାଭ ଦେଇଛନ୍ତି, ବିପଦ ସଂକଟରୁ ଉଦ୍ଧାର କରିଛନ୍ତି, ମୃତ୍ୟୁରୁ ମଧ୍ୟ ସେ ଉଦ୍ଧାର କରିଛନ୍ତି। ପ୍ରଥମ ତିମୋଥୀ 4 ପର୍ବର ଆଉ ସେ 7-8 ପଦରେ ସେ କଥା ଲେଖା ଅଛି, ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣ ଜୀବନ ଯାପନ କରିବା ନିମନ୍ତେ ଅଭ୍ୟାସ କର, କାରଣ ଶାରୀରିକ ବ୍ୟାୟାମ ଅଳ୍ପ ବିଷୟରେ ଲାଭଜନକ, କିନ୍ତୁ ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣ ତ ଇହ କାଳ ପର କାଳରେ ପ୍ରତିଜ୍ଞା ଯୁକ୍ତ ହୋଇ ସମସ୍ତ ବିଷୟରେ ଲାଭଜନକ। ଯେତେବେଳେ ମୋ ଜୀବନରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲା ଏବଂ ମୁଁ ଦୃଢ଼ ମନସ୍ଥ କଲି
धर्मशास्त्र रे जहाँ लेखा अछि केवल मु ताहा करिवि कारण सांप्रदायिक मंडली गुडी करे नाना प्रकार त्रुटि देखा पाई आउ गोटे संकल्पर सहित मो जीवन परिवर्तन है जो संकल्प आज जाए मो अटल अच्छे अशेष पर्यंत रही एवं प्रभु मते व्यवहार करने को लगिले मो सहित अनेक संयुक्त करने को लगिले मो सपक्ष अनेक उठेले जो रही ग्राम सहर में जेको स्थान में मोठारे भिन्नता लोक मैंने देखले प्रकृति जड़े प्रभुंर लोक कथार नुहे ये कार्य कही तेणु अनेकंकर समर्थन मु पाइबा लगिली अनेक जीवन बदलीगला मो संस्पर्श आसी मोर शिक्षा प्रचार द्वारा आउ कार्य करने लगिले मात्र प्रकृत धर्म जीवन यापन जे करे तापाई तो ताड़ना अच्छी प्रभु यीशु जपरी क्रूस आउ मारी दिया से प्रकार प्रभु लोकमान प्रति घटुची तेणु जो एपरी है मो निज ग्राम निज लोक मैंने अज्ञानता बसत जो षड्यंत्र कले मत प्राण में मारदेवाई से तो मोर पाठ सरी जाइए मुझे कुस्ती कसरत सब करुए व्यायाम करुए आ मोर कॉलेज कैरियर रे आउ तबे मते मन में बहुत खुशी लगुला मो समस्त भिन्न देखा मोर शरीर गठन अलग देखा मो ठारे शारीरिक शक्ति आसूची अनेक प्रकार कौशल आउ मु जानी पारिछि मु सब व्यवहार मु करि पाछि तेणु मु भय करिनी का मते अनेक भय करिवे ए प्रकार भाव मु चालू थाए मात्र जब परिवर्तन आसिला एपरी हला जे जो माने मोर से परिवर्तन को नूतन शिक्षा ग्रहण करि पाले नै आ मु दृढ़ भाव से मु आउ आउ अच्छी मो निष्पत्ति नहीं कि चलुची से रास्ते अनेक आस्ते आस्ते मु संग्रह कर लगुच भय है आमर समाज आमर मंडली आउ सब भांगी जीव से भय से निष्पत्ति नेले मते प्राण में मारदेवाई दुई जन लोक से उठिले मु रास्ते जीवा समय छकी मते प्राण में मारदेवाई मात्र से मोर क्षति कर पारे ना बरम प्रभु से दंड देले आउ भितर से दुई जन भितर जड़े चली जाइए जगत रु आउ जड़े जे रहिले पूरा परिवर्तन हो प्रभुंर वाक्य अनुसार तुम शत्रु मान तुम पादपीठ करवा से तुम जान आम तुम प्रेम करूँ बोली मन करू आनी से निज समर्पण कले प्रार्थना द्वारा आउ से भल गोटे मृत्यु सरिकी आउ समस्या रोग व्याधि शत्रु सतन कार्य बदली गले जड़े प्रभुंर कही मो संगे पंद से कार्य कर जो मुझे से मत जो छपी रही मारे मो सामना को तो आसबे से मुझे जापर जो से बुधारे से छपी रही अस्त्र शस्त्र धरी मत आक्रमण कर मत मारे भावी देखो यही समय मुझे प्रकार शारीरिक व्यायाम करी शरीर को जिते सुस्थ सबल करी गठन कर मत पछर आक्रमण कर कौनटा कर शारीरिक व्यायाम से समय रक्षा कर पार कि जो जाए शारीरिक व्यायाम करने को पड़े आउ से मत जो करी जो मैंने शिक्षा दूसरे से गुरु कहला गुरु गुरु कहीकि आम डाकू आउ से खुशी होता आम भी जो मैंने डाकू से खुशी होता जो शिखा से कौन के प्रतिश्रुति देते शारीरिक व्यायाम समस्त विषय लाभजनक इह काल पर काल कही नहीं से कहते जो तुमको आउ शत्रु सम्मुखीन हम शत्रु तुम आक्रमण करमी से कबल तुम निज रक्षा कर तुम्हें से आक्रमण कर परास्त कर विद्या ए कौशल शिक्षा दौते तेणु गोटे आउ जो समय तो स्कूल से कॉलेज पढ़िया समय क्लास टाइम तो क्लास अन्य जो समय रिक्रिएशन समय से समय जाकि से सब आउ शिक्षा करूँ सामने सीना हम आ पछरु आक्रमण कले किए करियो सेही समय केवल ईश्वर परायणता रक्षा करे छड़ा आउ किछि नाही हठात रास्ता जीवा समय दुर्घटना घटियो शारीरिक व्यायाम रक्षा करि पारिबो कि ताहा केवल ईश्वर परायणता रक्षा करियो जेपर लेखा कि धार्मिक को कौन सी विपद घटिबो नाही
এটা শারীরিক ব্যায়ামরে এই প্রতিশ্রুতি কোউঠি মধ্যে নাই। করোনা মহামারী সময় অনেক শারীরিক ব্যায়াম করুଥିଲେ, ভাল সুস্থ সবল ଥିଲେ। অনেকଙ୍କ ପାଖରେ ଯଥେଷ୍ଟ ଅର୍ଥ ଥିଲା, ସେ ରୋଗରୁ ସୁସ୍ଥ ହେବା ପାଇଁ ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ କରିବାକୁ କରିଛନ୍ତି, ଉଦ୍ଧାର ପାଇ ନାହାନ୍ତି। ଅନେକ ଆଉ ସେ ଚିକିତ୍ସକ ଡକ୍ଟର ମାନେ ମଧ୍ୟ ଆଉ ସେମାନେ ମଧ୍ୟ ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି। ମାତ୍ର ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣତା ରକ୍ଷା କରିବାକୁ ପ୍ରତିଜ୍ଞା କରିଛି, ପ୍ରତିଜ୍ଞା ଦେଇଛି ଆମକୁ। ଗୀତ ସଂହିତା 91 ପର୍ବ ଦେଖନ୍ତୁ, ତୁମ ପାର୍ଶ୍ୱରେ ସହସ୍ର ଦକ୍ଷିଣ ପାର୍ଶ୍ୱରେ ଅୟୁତ ଲୋକ ପଡ଼ିବେ, ତୁମେ ଚକ୍ଷୁରେ ଦେଖିବ, ମାତ୍ର ତୁମ ପାଖକୁ ଆସିବ ନାହିଁ, କୌଣସି ମାରି ତୁମ ତମ୍ବ ନିକଟକୁ ଆସିବ ନାହିଁ। ଏ କାର୍ଯ୍ୟ କିଏ କରିବ? ତେଣୁ ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣତା କେତେ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ଅଛି, ସେଥିପାଇଁ ମୁଁ ବଦଳି ଗଲି। ମତେ କେବେ ମଧ୍ୟ ସେମାନେ ମାରିପାରି ଆରେ ସେମାନେ ନାହିଁ ମାରିପାରିଲେ ନାହିଁ, ସେମାନେ ମୋ ପ୍ରାଣ ନେଇପାରିଲେ ନାହିଁ। ତାହା କେବଳ ସେଇ ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣତା ମତେ ରକ୍ଷା କଲା। ଲେଖା ହେଇଛି, ଯୋଉମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଭୟ କରନ୍ତି ତାଙ୍କର ଦୂତ ଚାରିଆଡ଼େ ଛାଉଣିକି ରକ୍ଷା କରନ୍ତି। ପ୍ରଭୁଙ୍କର ଦୂତ ମୋ ଚାରିଆଡ଼େ ଛାଉଣିକି ମତେ ରକ୍ଷା କରୁଥିଲେ। ଏବେ ଅନେକ ସମୟରେ ବିଭିନ୍ନ ସମୟରେ ମୃତ୍ୟୁ ସ୍ୱରୂପ ବିପଦ ଆସିବା ସମୟରେ ମଧ୍ୟ ସେଇଟା ଅନ୍ୟ ପ୍ରକାର ହେଇପାରେ। ଏପରିକି ଦିନେ ସ୍ୱପ୍ନରେ ମୁଁ ଦେଖିଲି, ମୁଁ ଯୁଆଡ଼େ ଯାଉଛି ଗୋଟେ ପୋଲିସ ଜିପ୍ଟା ମୋ ପଛରେ ଆସୁଛି। ଯୋଉଠି ଗଲେ ଦେଖୁଛି ମୁଁ ଗୋଟେ ହୋଟେଲ ଭିତରେ ଖାଇବା ପାଇଁ ଯାଉଛି, ପୁଣି ସେ ପୋଲିସ ଜିପ୍ ଆସିକି ଅଟକୁଛି, ତା ଭିତରୁ ଜଣେ ଆସି ମୋ ପାଖରେ। ତାପରେ ମୁଁ ଟିକେ ଅସନ୍ତୁଷ୍ଟ ହେଉଛି, ମୁଁ ପଚାରୁଛି କାହିଁକି ମତେ ଫଲୋ କରୁଛନ୍ତି, ମୋର କଣ ଦୋଷ, କଣ ଭୁଲ ହେଇଛି, ମୁଁ ଯୁଆଡ଼େ ଗଲେ ମତେ ଫଲୋ କରୁଛନ୍ତି। ସେତେବେଳେ ସେ ଆଉ ପୋଲିସ ଜିପ୍ରେ ଯେ ବସିଥିଲେ, ସେ ଭିତରୁ ଯେ ବଡ଼ ଲୋକ ଥିଲେ, ସେ ପୋଲିସ ଟିକେ ଟିକେ ମୁରୁକି ହସିଲେ, ମତେ କହିଲେ ନାହିଁ ସେମିତି କିଛି ନାହିଁ, ଆପଣଙ୍କର ସୁରକ୍ଷାର ଦାୟିତ୍ୱ ଆମକୁ ଦିଆହେଇଛି, ତେଣୁକରି ଆପଣ ଯୁଆଡ଼େ ଯାଉଛନ୍ତି ଆମେ ସିଆଡ଼େ ଯାଉଛୁ। ଦେଖନ୍ତୁ ଆଜି ଯାଏ ପ୍ରଭୁ ସେଇ ଅନୁସାରେ ମୋର ମସ୍ତକର ଗୋଟେ କେଶ ତଳେ ପଡ଼ିବାକୁ ଦେଇନାହାନ୍ତି। ମୋ ବିପକ୍ଷରେ ଉଠିବା ଅନେକ ଜଗତରୁ ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି, ମାତ୍ର ପ୍ରଭୁ ମତେ ମୃତ୍ୟୁ ରକ୍ଷା କରିଛି। ଅଗଷ୍ଟ 16ରୁ ଯେଉଁ ଅସୁସ୍ଥତା ଆରମ୍ଭ ହେଲା, ଆଜିକୁ 6 ମାସ 15 ଦିନ, କଣ ମୋର ଶାରୀରିକ ବ୍ୟାୟାମ ମତେ ରକ୍ଷା କରିଛି? ନାହିଁ। ଶରୀରରେ ମୁଁ କେତେ ଦୁର୍ବଳ ହେଇଗଲି। ଏପରିକି ସେଇ ସେପ୍ଟେମ୍ବର 26ର ଆଉ ଯୋଉ ଛାତିରେ ଯୋଉ ଆଉ ପ୍ରବଳ କଷ୍ଟ ହେଲା, ଯାହା ମୋର ପ୍ରାଣ ମୁହୂର୍ତ୍ତକେ ନେଇଯାଇଥାନ୍ତା, ଆଉ ଯାହାକୁ ହାର୍ଟ ଆଟାକ୍ ବୋଲି କୁହାଗଲା, ଅବଶ୍ୟ ତାହା, କିନ୍ତୁ ମୁଁ ତାକୁ ତମ ମୁଖରେ ଉଚ୍ଚାରଣ କରିନାହିଁ, ମୁଁ ତାକୁ ହେୟ ଜ୍ଞାନ କରେ, ତେଣୁ ତାକୁ ଆଉ ଚେଷ୍ଟ ପେନ୍ ବୋଲିକି ମୁଁ କହେ ମୋ ଭାଷାରେ। ପ୍ରକୃତରେ ଜଗତର ଭାଷାରେ ଡକ୍ଟରଙ୍କ ଅନୁସାରେ ତାହା ସେମିତି ହେଇଥିବ, ସବୁ ପ୍ରକାର ତାର ଲକ୍ଷଣ ସବୁ ଦେଖା। କିଏ ରକ୍ଷା କରିବ ସେତେବେଳେ? ଶାରୀରିକ ବ୍ୟାୟାମ ରକ୍ଷା କରିବ? ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣତା ଇହକାଳ ପରକାଳରେ ପ୍ରତିଜ୍ଞା ଯୁକ୍ତ ହୋଇ ସମସ୍ତ ବିଷୟରେ ଲାଭଜନକ। ତେଣୁ ମୁଁ ବଦଳି ଯାଇଛି, ଅନେକ ବିଷୟରେ ମୁଁ ବଦଳି ଯାଇଛି। ଯୁକ୍ତି ତର୍କ କରିବାକୁ ମୁଁ ଭଲ ପାଏନି, ଆବଶ୍ୟକ ଅନୁସାରେ ଯେତିକି ଦରକାର ସେତିକି କହେ। ମୋର ଚିନ୍ତା, ମୋର ନିଷ୍ପତ୍ତିରେ ମୁଁ ଅଟଳ, କାରଣ ପ୍ରଭୁ ମୋର ଚକ୍ଷୁ ଖୋଲିଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କ ଦର୍ଶନ ପାଇଛି, ବାରମ୍ବାର କରିକି ତାଙ୍କ ପାଦ ଧରି ପ୍ରଣାମ କରିଛି। ଡାହାଣ ହାତ ସହିତ ମୋ ହାତ ମିଶେଇଛି, ଜଣେ ଆଉ ଫ୍ରେଣ୍ଡ ଭଳିଆ, ସାଙ୍ଗ ଭଳିଆ। ଅବଶ୍ୟ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ କହିଲେ ମୋର ଆଜ୍ଞା ସବୁ ପାଳନ କଲେ ତୁମେ ମୋର ବନ୍ଧୁ, କହି ଅବ୍ରାହ୍ମଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଯେପରି କହିଲେ, ଆଉ ଅବ୍ରାହ୍ମ ଆମର ବନ୍ଧୁ। ପୁଣି ଆଉ ସେଇ ଆଉ ଲାଜାରଙ୍କୁ ମଧ୍ୟ କହିଲେ ଆମ୍ଭର ବନ୍ଧୁ ଲାଜାର। ଏପରି କହିଲେ ଯେଉଁମାନେ ତାଙ୍କର ଆଜ୍ଞା ପାଳନ କରନ୍ତି। ହାତ ମିଶେଇବା ଗୋଟେ ସାଧାରଣ ଲୋକ ସହିତ, ପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ଯେ ଉଚ୍ଚ ଏବଂ ଉନ୍ନତ ସ୍ଥାନରେ ଆଉ ବିରାଜମାନ, ଉଚ୍ଚ ସିଂହାସନରେ ସେ ଯେ ଉପବେଶନ କରିଛନ୍ତି, ସ୍ୱର୍ଗ ମର୍ତ୍ତ୍ୟ ପାତାଳ ଥିବା ପ୍ରତ୍ୟେକ ଯାହାଙ୍କ ସମର ଭାଙ୍ଗୁଛି, ପ୍ରତ୍ୟେକ ଓଷ୍ଠ ସ୍ୱୀକାର କରୁଛି, ଆଉ ସେଇ ଶରାପ ମାନେ ତାଙ୍କର ମହିମା ଦେଖିପାରନ୍ତି ନାହିଁ। ତାଙ୍କ ସହ ହ୍ୟାଣ୍ଡଶେକ୍ କରିବା, ହାତ ମିଶେଇବା, ସେଇଟା କି ପ୍ରକାର ବିଷୟ ଟିକେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ। ମାତ୍ର ପ୍ରଭୁ ମତେ ସେଇ ସୁଯୋଗ ଦେଲେ। ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣତା କେତେ ଉପରକୁ ଅଛି। ନିଶ୍ଚୟ ସେଇ ସେପ୍ଟେମ୍ବର 26 ତାରିଖ, ଗତ ସେପ୍ଟେମ୍ବର 26 ତାରିଖ ଗୋଟିଏ ଦୃଷ୍ଟିରୁ ଚିନ୍ତା କରିବା ପାଇଁ ଗଲେ ମୋ ପାଇଁ ଶେଷ ସମୟ ଥିଲା। ସେଇଟା ଚିନ୍ତା କଲେ ମୋ ପାଇଁ କଣ ଦୁଃଖର ବିଷୟ କି? ଗୋଟିଏ ଦୃଷ୍ଟିରୁ ଚିନ୍ତା କଲେ ତ ସ୍ୱର୍ଗରେ ପହଞ୍ଚି
ମହାଆନନ୍ଦ ରେ ଆନନ୍ଦ କରିବାକୁ ପଡ଼ିଥାନ୍ତା, ଚକ୍ଷୁରୁ ଲୋତ କେବେ ବୋହି ନଥାନ୍ତା, ସମସ୍ତ ଉତ୍ତମ କର୍ମର ପୁରସ୍କାର ମିଳିଥାନ୍ତା। କିନ୍ତୁ ମୁଁ ଚାହିଁଲି ମୋ ମନରେ ମତେ ଯଦି ପଚରାଯିବ ନା ମୁଁ ରହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି, କିଛି କାର୍ଯ୍ୟ କରିବା, ପ୍ରଭୁଙ୍କ ନିମନ୍ତେ କାର୍ଯ୍ୟ କରିବା, ମୁଁ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେଇନି। ଯେତିକି ମୁଁ କରିଛି ଏଥିରେ ମୁଁ ସନ୍ତୁଷ୍ଟ ନୁହେଁ। ଦିନେ ଭିତରେ ସ୍ୱର୍ଗରେ ପ୍ରଭୁ ମତେ ଦର୍ଶନରେ ପ୍ରଭୁ କଥା ହେଲେ ପ୍ରଭୁଙ୍କର ସମ୍ମୁଖରେ, ମୁଁ ଯେତେବେଳେ ସ୍ୱର୍ଗରେ ଆଉ ସବୁ ବିଭୋର ହେଇକି ମୁଁ ସବୁ ବିଷୟ ଦେଖି ମୁଁ ସେଠି ଅଛି, ତୁମେ ଜଗତକୁ ଚାଲିଯାଅ, ଫେରିଯାଅ। ନାଇଁ ନାଇଁ ପ୍ରଭୁ କହୁଛି ଯୀଶୁଙ୍କୁ ସାମ୍ନା ସାମ୍ନା, ନାଇଁ ନାଇଁ ପ୍ରଭୁ ମୁଁ ଯିବିନି ଜଗତ। ପରିବାର ବା ଆଉ କ'ଣ କିଛି ବି ମନେ ପଡୁନାହିଁ, ପିଲାମାନେ କୋଉଟା କିଛି ମନେ ପଡୁନାହାନ୍ତି। ମୁଁ କହୁଛି ପ୍ରଭୁଙ୍କୁ ମୁଁ କିଛି କାର୍ଯ୍ୟ ତମ ପାଇଁ କରିଛି, ତେଣୁକରି ମୁଁ ଆଉ ଯିବିନି, ମୁଁ ରହିବି। ପୁନର୍ବାର ଯୀଶୁ କହିଲେ, ଓଡ଼ିଆରେ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛୁ, ଯୀଶୁ ମୁଁ ସାମ୍ନାରେ ନିକଟରେ କେହି ନାହାନ୍ତି, ତୁମକୁ ପୁନର୍ବାର ଜଗତ ଫେରି ଯିବାକୁ ଅଛି, କାରଣ ତୁମର ଆଉ କିଛି କାମ ରହିଛି। ଏତିକି କହିବା ମାତ୍ରକେ ମୁଁ ଆଉ କିଛି ଗୋଟେ କହିବାକୁ ଇଚ୍ଛା କରୁଛି, ମୋର ଜିହ୍ବାଟା କଣ୍ଟ୍ରୋଲ ହେଇଗଲା, ତାଳୁରେ ଲାଗିଗଲା, କହିପାରୁନି। ସଡନଲି ଗୋଟେ ମହାକାଶ ଯାନ ଦେଖୁଛି, ଜଣେ ପାଇଲଟ ବସିଛନ୍ତି, ଆଉ କେହି ନାହିଁ, ଆଉ ବୋଧେ ଗୋଟିଏ ସିଟ୍ ଅଛି ନା କ'ଣ, ଅଟୋମେଟିକାଲି ମୁଁ ତା ଭିତରକୁ ଗଲି। ସେଟା ମତେ ଆଖି ପିଛୁଳା କାଣିକି ଜଗତରେ ମତେ ଛାଡ଼ି ଦେଇକି ସେ ଉପରକୁ ଚାଲିଗଲା। ତାପରେ ମୁଁ ବୁଲୁଛି ସେ କୋରାପୁଟ ଏରିଆ ସବୁରେ ପ୍ରଭୁଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ। ସେଇ ଦିବ୍ୟ ପୁରୁଷ ଭାବରେ ପ୍ରଭୁ ପୁଣି ମତେ ପଚାରୁଛନ୍ତି ସେଇ ସ୍ୱପ୍ନରେ, ଯାହା ସବୁବେଳେ ମୁଁ ମନେ ପକେଇକି ମନରେ ଖୁସି ଆନନ୍ଦ ବି କରୁଛି, ଆଉ ଚିନ୍ତା କରୁଛି, ପ୍ରାର୍ଥନା ହେଉଛି। ସେ ସ୍ୱପ୍ନ ସିନା ଦେଖିଲି, କୋରାପୁଟରେ ମୁଁ କାମ କରିଛି ତ, ଅନେକ କାର୍ଯ୍ୟ କରିଛି, ବିଶେଷ ବିଶେଷ ଭାବରେ ପବ୍ଲିକ ମିଟିଂ ଗୁଡାକରେ ମେନ୍ ସ୍ପିକର ହେଇକି ଯାଇ। ଆଉ ପୁଣି ସେ ଦିବ୍ୟ ପୁରୁଷ ଜଣକ ପରି ମତେ ପୁରୁଷ ଲୋକ ଜଣେ ପଚାରୁଛନ୍ତି, ସେ କୋରାପୁଟର ପ୍ରାକୃତିକ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଭରା ରାସ୍ତାରେ ଯିବା ସମୟରେ କୁଆଡେ ଯାଉଛ? ମୁଁ କହୁଛି ମୁଁ ଚର୍ଚ୍ଚ ପ୍ଲାଣ୍ଟେସନ ପାଇଁ ଯାଉଛି। ସେ କହୁଛନ୍ତି ଚର୍ଚ୍ଚ ପ୍ଲାଣ୍ଟେସନର ମାନେ କ'ଣ? ମୁଁ ଉତ୍ତର ଦଉଛି, ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର କରି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମକୁ ଯୋଉମାନେ ମନ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବେ ସେମାନଙ୍କୁ ସଂଗଠନ କରିଦେବା ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନରେ, ଏଇଟା ଚର୍ଚ୍ଚ ପ୍ଲାଣ୍ଟେସନ। ମୁରୁକି ହସ ହସିଲେ, ମାନେ ମୋ କଥାକୁ ଆପ୍ରିସିଏଟ କରି ଠିକ କହିଲ କହିଲେ, ଏବଂ କେବଳ ଏତିକି କହିଲେ, ଯାଅ ଯାଅ। ସେ ତାଙ୍କ ରାସ୍ତାରେ ଗଲେ, ପରସ୍ପରକୁ ଆମେ ବିପରୀତ ପାର୍ଶ୍ୱରୁ ସାମ୍ନା କରୁଥିଲୁ, ସେ ଗଲେ ତାଙ୍କ ମୁଖ ଦ୍ୱାର ଅଛି ସେ ପାଖେ, ମୁଁ ମୋର ତାଙ୍କର ବିପରୀତରେ ମୁଁ ଚାଲିଲି, ଆଉ ସେଠି କାର୍ଯ୍ୟ କରୁଛି। ମୁଁ ଚିନ୍ତା କରେ, ପ୍ରଭୁ ଯାହା ମତେ କହିଛନ୍ତି ମୁଁ ସେଟା କରିଛି ତ, କୋରାପୁଟ ଏରିଆକୁ ଦେଖୁଛି, ମୁଁ କୋରାପୁଟରେ କାର୍ଯ୍ୟ କରିଛି ତ, ଯେମିତି କରିବା କଥା ଯେତେ ମଣ୍ଡଳୀକୁ କରିବା ପାଇଁ ପ୍ରଭୁ ସେଟା ମୁଁ କରିଛି ତ, ସେଗୁଡାକ ମୁଁ ଧରି ରଖିଛି ତ, ସବୁ ବିଷୟକୁ ମୁଁ ନିଜକୁ ପରୀକ୍ଷା କରି ଚାଲିଥାଏ। ତେବେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ ହଉ, ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣତା କେତେ ମାନଙ୍କୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ନେଇଯିବ ତାହା ଚିନ୍ତାର ବାହାରେ। ତେଣୁକରି ମତେ ସେ ସ୍ୱପ୍ନର ଦେଖେଇଲେ, ପ୍ରାଣଦଣ୍ଡ ପାଇବାର ଲୋକମାନଙ୍କର ଲିଷ୍ଟ ଫଟୋ ସହିତ ଆସିଛି, ମୋର ବି ଅଛି ସେଇଠି। ଜଣେ ପରେ ଜଣେ ଯାଉଛନ୍ତି ସେ ଗୋଟେ ଗୃହ ଭିତରକୁ, ଆଉ ଫେରୁନାହାନ୍ତି। ମତେ ତାପରେ ଜଣେ ଲୋକ ପୁରୁଷ ଲୋକ କହିଲେ, ଯାଅ ଭିତରକୁ। ଗଲି, ପୁରୁଷ ଲୋକମାନେ ଠିଆ ହେଇଛନ୍ତି, ଅଧିକାର ପ୍ରାପ୍ତ ଲୋକମାନେ ପରି ଦେଖାଯାଉଛନ୍ତି, ବଡ ବଡ ପୋଲିସ ଅଫିସର ପରି ଦେଖାଯାଉଛନ୍ତି। ବସିବା ପାଇଁ ମତେ କହିଲେ ଗୋଟେ କାଠର ଚେୟାର, ସେଟା ଆଉ ଅନ୍ୟ କିଛି ଭଲ ଚେୟାର ନାହିଁ। ଇମିଡିଏଟଲି ଜଣେ ପୁରୁଷ ଲୋକ ଆସି ମୋ ବେକର ପଛରେ ଛୁରୀ ଲଗେଇଲା, ପରେ ସାମ୍ନାକୁ ଆଣିଲା, ଆଦେଶ ପାଇଲେ କାଟିବ। ମୁଁ ଭାବୁଛି ଏମିତି ତ ମାରିଦେବେ, କଷ୍ଟ ହବ, ବେକ କାଟିଲା ବେଳେ ଗୋଟେ ଛୋଟ ଛୁରୀଟା, ବେଶୀ ବଡ ବି ନାହିଁ। ଭାବୁଛି ହଉ ଅଳ୍ପ ସମୟ କଷ୍ଟ ହବ, 1 ମିନିଟ 1.5 ମିନିଟ ଭିତରେ ତାପରେ ମୁଁ ପ୍ରଭୁ ପାଖକୁ ପହଞ୍ଚିବି। ମନରେ ଗୋଟେ ଭାବ ଆସିଗଲା, ମାଥ୍ୟୁ 18:18, ଏଇଟା ଶାରୀରିକ ବ୍ୟାୟାମ ବେଳେ ଏ ଅଧିକାର ଦିଆଯାଏ ନାହିଁ। ପୃଥିବୀରେ ଯାହା ବାନ୍ଧିବ ସ୍ୱର୍ଗରେ ବନ୍ଧା ହବ, ପୃଥିବୀରେ ଯାହା ମୁକ୍ତ ହେଲେ ସ୍ୱର୍ଗରେ ମୁକ୍ତ ହବ। ଏଠି ବଡ କଥା ମନେ ପଡିଗଲା। ଆରେ ମତେ ଅନ୍ୟାୟରେ ମଧ୍ୟ ମାନେ କରୁଛନ୍ତି, କାରଣ ମୋର ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡ ପାଇବାର କାରଣ ଦର୍ଶୀ ନା, ସେଭଳି କୌଣସି କର୍ମ ବି ମୁଁ କରିନାହିଁ ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡ ପାଇବାର। ମନରେ ମନରେ ଚିନ୍ତା, ମାଥ୍ୟୁ 18:18 ଯୋଉ ଅଧିକାର ଅଛି, ମୁଁ କାହିଁକି ତାକୁ ସାବ୍ୟସ୍ତ କଲି? ଅନେକ ସମୟରେ ମୁଁ କରିଛି, ମନ ମନରେ କହୁଛି, ମାଥ୍ୟୁ 18:18 ଅନୁସାରେ ମୋର ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡକୁ ମୁଁ ବାନ୍ଧୁଛି। ସେ ବନ୍ଧା ହେଇଗଲା। ଯେତେବେଳେ ସେ ଆଦେଶ କରୁ ତାକୁ କାଟ ବେକ କହିକି କାଟିବା ପାଇଁ ନେଲା ବେଳେ, ସେଇଟା ସେ ଛୁରୀଟା କିଛି ଧାର ନାହିଁ, ମତେ କିଛି କାଟୁନି, ସୂତା ପରିକି ଫୁଲ ପରି ଲାଗୁଛି ମତେ। ପୁଣି ସେ ଲୋକ ଯେ ମତେ ଆଉ ସେ ବେକ କାଟିବା ପାଇଁ ଆଉ ସେ ଛୁରୀ ଧରିଥିଲା, ତାକୁ ଦେଖୁଛି ସେ ଏକଦମ ଦୁର୍ବଳ ହେଇଯାଇଛି, ଗୋଟିଏ 6 ମାସ ବି କଣ ଗୋଟେ ଶିଶୁ ପରି ଅକିଞ୍ଚନ। ସବୁ ସେମାନେ ଯୋଉ ଅନେଇଛନ୍ତି ଚାରିଆଡୁ, ସେମାନେ ସେ ଭିତରେ ନୀରବ ହେଇକି ସବୁ ଅଛନ୍ତି, କିଛି କଥା ପିଣ୍ଡ ସାଇଲେନ୍ସ, ସେମାନେ ଅବାକ ହଉଛନ୍ତି।
କେମିତି ଆକୁ ମାରି ଦିଆଯାଇପାରୁନି। କିଛି ସମୟ ପରେ ସେ ମୁଖ୍ୟ ଲୋକ କହୁଛନ୍ତି ଟାଇମ୍ ଓଭର, ତାଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଦିଅ, ମୁଁ ମୁକ୍ତ ହେଲି। ଏଇଟା କୋଉଠୁ ପାଇଲି ମୁଁ? ଶାରୀରିକ ବ୍ୟାୟାମ ନା ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣ ଜୀବନ ଯାପନ କରିବାରୁ? ତେଣୁକରି ଲେଖା ହେଇଛି ଶାରୀରିକ ବ୍ୟାୟାମ ଅଳ୍ପ ବିଷୟରେ ଲାଭଜନକ, ତାର ତ୍ରୁଟି ଦେଖିକରି ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣତା ଇହକାଳ ପରକାଳରେ ପ୍ରତିଦିନ ଯୁକ୍ତ ହୋଇ ସମସ୍ତ ବିଷୟ ଲାଭଜନକ। ଏଥିରେ ଲୋକମାନେ ନାନା ଯୁକ୍ତି ତର୍କ କରନ୍ତି। ମଣିଷ ଉପରେ ବୁଦ୍ଧି ଜ୍ଞାନ ଦେଇଛନ୍ତି, ସେ ବୁଦ୍ଧି ଜ୍ଞାନ କିଛି ହେଲେ କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ। ତୁମ ବୁଦ୍ଧିରେ ଆଉ ନିଜ ସୁବିବେଚନାରେ ଆଉଜି ପଡ ନାହିଁ, ବୁଦ୍ଧିରେ ବୁଦ୍ଧିମାନ ହୁଅ ନାହିଁ, ତୁମ ଜ୍ଞାନରେ ଜ୍ଞାନବାନ ହୁଅ ନାହିଁ। ଜଗତର ଜ୍ଞାନ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ମୂର୍ଖତା। ବଦଳି ଯାଆନ୍ତୁ ସମସ୍ତେ, ମୋ ପରି ବଦଳି ଯାଆନ୍ତୁ। ଶାରୀରିକ ବ୍ୟାୟାମ ନାହିଁ, ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣ ଜୀବନ ଯାପନ କରିବାକୁ ମୁଁ ଅଭ୍ୟାସ କରୁଛି। ଦିନ ଦିନ କରିପାରୁନଥିଲି, ଉପବାସ କରିବାକୁ ଅଭ୍ୟାସ କରୁଛି। ଦିନ ରାତି କରିକି ଘଣ୍ଟା ଘଣ୍ଟା ପ୍ରାର୍ଥନା କରିବାକୁ, ବାଇବେଲ ପଢିବାକୁ, ଆଣ୍ଠେଇବାକୁ ଇତ୍ୟାଦି ଏସବୁ ଅଭ୍ୟାସ କରିକି କେତେ ବଡ଼ କାର୍ଯ୍ୟ କରି ପ୍ରଭୁ ମତେ ଆଜି ଏତେ ବଡ଼ ମୃତ୍ୟୁରୁ ପ୍ରଭୁ ମତେ ବଞ୍ଚେଇଛନ୍ତି। ଖାଲି ତାହା ନାହିଁ, ମୁଁ ଏଠି ଅଛି, ମତେ ଜାଣିବା ଅନେକ ଆମମାନଙ୍କର ମଣ୍ଡଳୀରେ ଅନେକ ମୋ ପାଇଁ ସାକ୍ଷୀ ହେଉଛନ୍ତି। ଦେଖ ଏତେ ଦିନ ହେଲାଣି ବିନା ଔଷଧରେ ବିନା ଟ୍ରିଟମେଣ୍ଟରେ ଅଛନ୍ତି, ଗୋଟେ ଭୟଙ୍କର ରୋଗକୁ ସାମ୍ନା କରିକି କହିକି ଅନ୍ୟମାନେ ମୋ ପାଇଁ କଥା କହୁଛନ୍ତି, ମୋ ପାଇଁ ସାକ୍ଷୀ ହେଉଛନ୍ତି। ତେବେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ ହଉ। ତେବେ ଗୋଟିଏ କଥା ଦେଖନ୍ତୁ, ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣ ଜୀବନ ଯାପନ କରିବା ତ କେତେ ଉତ୍ତମ ବିଷୟ। ଆଉ ବାଇବେଲ କଣ ଲେଖା ହଉଛି? ଏହି ଲୋକ ପ୍ରତି ଆମେ ଦୃଷ୍ଟିପାତ କରିବା ଦୁଃଖୀ ଚୂର୍ଣ୍ଣମାନ ବାକ୍ୟରେ କମ୍ପମାନ ହୁଏ। ଯେପରି ଈଶ୍ୱର ପ୍ରାଣ ଜୀବନ ଯାପନ କରିବାକୁ ମନସ୍ଥ ହଉଛି ପ୍ରଭୁ ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ, ପ୍ରଭୁ ତାକୁ ଅନେଇବେ ନା ଜଣେ ଶାରୀରିକ ବ୍ୟାୟାମ କରୁଛି ତାକୁ ପ୍ରଭୁ ଅନେଇବେ? ଇଏ ଏକ୍ସରସାଇଜ କରୁଛି, ଇଏ ଚଲାବୁଲା ସବୁ କରୁଛି, ବିପଦ ବେଳେ ପ୍ରଭୁ ଅନେଇବେ ତାକୁ? ନାହିଁ। ଏହି ଲୋକ ପ୍ରତି ଆମ୍ଭେ ଦୃଷ୍ଟିପାତ କରିବା। ଏ ଦୁଃଖୀ ଚୂର୍ଣ୍ଣମାନ ଆମ ବାକ୍ୟରେ କମ୍ପମାନ ହୁଏ। ମଣିଷକୁ ବଦଳିବାକୁ ନାହିଁ। କିଏ କେତେ ପ୍ରକାର କଥା ଏବେ ବି କହୁଛନ୍ତି, ଟିକେ ଚାଲନ୍ତୁ, ଟିକେ ବୁଲନ୍ତୁ। କୋଉ ସମୟରେ ଚାଲିବି, କୋଉ ସମୟରେ ବୁଲିବି? ଭୋରରେ ତ ସେଟା ପ୍ରଭୁଙ୍କୁ ମୁଁ ସମୟ ଦେବା କଥା। ନିଜେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବାକୁ, ବାଇବେଲ ପଢିବାକୁ, କେତେ କଥା ଭୋରରେ ମୁଁ ସେ ସବୁ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛି। ସେଇ ସମୟରେ ମୁଁ ଯାଇ ଚାଲିବି। ଯୀଶୁ ଚାଲୁଥିଲେ, ପିତର ପାଉଲ ଚାଲୁଥିଲେ, ପ୍ରେରିତ ମାନେ ଚାଲୁଥିଲେ, ଦାନିଏଲ ଚାଲୁଥିଲେ। ଯେ ବିଶ୍ୱାସରେ ଦୁର୍ବଳ ସେ ଏଗୁଡାକ କାର୍ଯ୍ୟ କରିଅଛି। ଏଭଳି କରିକି କୌଣସି ଲୋକ 100 ଗୁଣ ଫଳ ଫଳି ପାରିବ ନାହିଁ। ସେ 60 30 ଆଡ଼କୁ ସେ ଚାଲିବ। ବାଇବେଲ ଲେଖା ଅଛି ଆପଣଙ୍କ ପରୀକ୍ଷା ଆମର ଧାର୍ମିକ ଲୋକ ବିଶ୍ୱାସ ଦ୍ୱାରା ବଞ୍ଚିବ। ଯଦି କେହି ପଶ୍ଚାତପଦ ହୁଏ, ଆମର ଆତ୍ମା ତାଠାରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ନୁହେଁ। ଆମେ କେମିତି ଚାଲୁଛୁ? ଆମମାନଙ୍କର ଧର୍ମ ଜୀବନ କିପରି? ଦାନିଏଲଙ୍କ ବିଷୟରେ କହିପାରିବେ ଦିନରେ 3 ଥର ପ୍ରାର୍ଥନା କରୁଥିଲେ, ଧନ୍ୟବାଦ ସେ ଦଉଥିଲେ, ଭଲ କଥା। ରାଜା ବି କିନ୍ତୁ ନିତ୍ୟ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେବା କରୁଛ। ଦାନିଏଲ ଗୋଟିଏ କଥା କହୁଛନ୍ତି, ଏତେ ବଡ଼ ବିପଦରୁ ମତେ କେମିତି ପ୍ରଭୁ ଉଦ୍ଧାର କଲେ, ସିଂହମାନଙ୍କର ମୁଖ ବନ୍ଦ କରି। ସେ ଗୋଟିଏ ବିଶେଷ କଥା କହିଲେ ଯେ ଆଉ ମୋର ପରମେଶ୍ୱର ଆପଣ ଦୂତ ପଠାଇ ସିଂହମାନଙ୍କ ମୁଖ ବନ୍ଦ କରି ଅଛନ୍ତି ଓ ସେମାନେ ମୋର କ୍ଷତି କରି ନାହାନ୍ତି, କାରଣ ତାଙ୍କ ସାମରେ ମୋର ନିର୍ଦୋଷ ଦେଖାଗଲା। ମୁଁ ଇନୋସେଣ୍ଟ ଦେଖାଗଲି ତାଙ୍କ ଆଗରେ। ଗୋଟେ ବିଶେଷ କଥା ଦାନିଏଲ ଏଠି କହୁଛନ୍ତି। ଆଉ ଲେଖା ହଉଛି ଦାନିଏଲ ବିଶ୍ୱାସ କରୁଥିଲେ ପରମେଶ୍ୱର। ଏପରି କେତେ ବିଷୟ ବାହାର କରିପାରିବା। ମାତ୍ର ଦାନିଏଲ ନିଜେ କଣ କହୁଛନ୍ତି? କାରଣ ଏତେ ବଡ଼ କାର୍ଯ୍ୟ କଲେ, କାରଣ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ସମ୍ମୁଖରେ ମୋର ନିର୍ଦୋଷତା ଦେଖାଗଲା, ମୁଁ ଇନୋସେଣ୍ଟ ଦେଖାଗଲି। ସେଟା ନିର୍ଦୋଷତା, ସେଇଟା ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ବିଷୟ। ଜଣେ ପ୍ରାର୍ଥନା କରିପାରିବ, ବହୁତ ସମୟ ଉପବାସ କରିପାରିବ, ଗୀତ ଗାଇପାରିବ, ପ୍ରଭୁଙ୍କର ପ୍ରଶଂସା ଧନ୍ୟବାଦ କରିପାରିବ, ଦାନ ଧର୍ମ ଦେଇପାରିବ, ଅନେକ ଜାଗତିକ ଲୋକମାନେ ବି ବହୁତ ଦାନ ଧର୍ମ ଦିଅନ୍ତି। ପାପୀ ଅଧାର୍ମିକ ମାନେ ମଧ୍ୟ ଦାନ ଧର୍ମ ଦିଅନ୍ତି। ଯୋଉମାନଙ୍କ ପାଖରେ ଅଛି ଟଙ୍କା ପଇସା ସେମାନେ ଦାନ ଧର୍ମ ଦିଅନ୍ତି। କିନ୍ତୁ ତା ଭିତରେ ଗୋଟେ ଭିତର କଥା ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି, ନା ତୁମେ ନିର୍ଦୋଷ ଦେଖାଯିବାକୁ ହବ, ନିଷ୍ପାପ ଦେଖାଯିବାକୁ ହବ, ପବିତ୍ର ଦେଖାଯିବାକୁ ହବ, ଅନିନ୍ଦନୀୟ ଦେଖାଯିବାକୁ ହବ, ବ୍ଲେମଲେସ୍ ଅର୍ ଇନୋସେଣ୍ଟ ସେଇଟା ଦେଖାହବ। ତେଣୁକରି ସେ ପଠେଇଲେ ଦୂତମାନ। ଯୋଉଟା ପରମେଶ୍ୱର ଜାଣିବେ ଆମେ ଜାଣିବା, ଆଉ ଦ୍ୱିତୀୟ ଲୋକ ଜାଣିପାରିବେ ନା, ବା ତୃତୀୟ ଲୋକ ଜାଣିପାରିବ ନାହିଁ। ଆମେ ଯେତେବେଳେ ସମସ୍ତଙ୍କ ଦୃଷ୍ଟି ଆଢୁଆଳରେ ଅଛୁ, କେହି ଆମକୁ ଦେଖିପାରନ୍ତି ନାହିଁ, ସେତେବେଳେ ଆମେ କଣ କରୁଛୁ?
आमर चिंताधारा मनर चिंताधारा कौन से कथा किए देखियो ईश्वर को छड़ा नहीं लोक तो बाह्य रूप देखिए मुंड नुई कि चली जाऊ बड़ नम्र लोक सबुदिन गिया प्राण के धार्मिक लोक सब बाइबल पढ़ते बाबा के ईश्वर प्राण लोक आंठी प्रार्थना लोक मात्र आम अंतकरण जिरिमिया पुस्तक गोटे कथा लिखा अंतकरण ता भिन्न आउ जिरिमिया तार 17 पर्व तार 9 पद कौन लिखा अंतकरण सबुठारु कपट अप्रतिकार्य रूपे पीड़ित किए ता जानी पारे अंतकरण हूँ सबुठारु कपट डेस्परेटली विकेड आउ अत्यधिक अतिमात्रा सेरा आउ कौन अंतकरण सब कपटमय दुष्ट डेस्परेटली विकेड अतिशय अतिमात्रा तेणु गोटे स्थान लिखा अधर्म को जल परी आम पान करुचु आमर धर्मक्रम चिराकनार समान सढ़ाकुटार समान आंठिले कौन हो जिसा 58 पर्व लिखा एपरी उपवास के निरूपण करिछि नलवृक्ष परि तुमर मस्तक नुएबार किए खोजिछि तम ठारू सेडा नै अंगुली तर्जमा तुम्हें दूर कर आउ इत्यादि अंगुली तर्जमा सब तुम दूर कर सब प्रकार दुष्टता इत्यादि से सब तुम्हें दूर कर तेरे प्रभु आम अंतकरण से द्वितीय वंशावली 16 पर्व 9 पद कौन लिखा आउ सदा प्रभु प्रति जो मान अंतकरण सिद्ध से पक्षे अपना को बलवान देखा चक्षु पृथ्वी चारि गोटे लोक जाने अनेक आम केवल आम अंतकरण सिद्ध रहा कहते तुम्हें निजक सिद्ध देख मो सामने देखाओ मु देखा चाहूँ तुमको दानिएल बंधु मैंने हरणी शरीर मिसाज अग्निकुंड प्रकार प्रभु तो से पुणी उद्धार कले इनोसेंट अनेक वर्ष 400 वर्ष केवल दुख क्लेश भोगले प्रभु लोक मैंने विलंब बोल लगे 400 वर्ष बंद रहे ना मात्र प्रभु निरूपण थी कौन कह मशांग पठे पुणी से मिसर देश से उद्धार कले सुख सागर को विभक्त कले कौन कौन सब न कले मात्र जो मान पाप भार आउ आउ कौन ना देश सहयोग कर पार नाला से हटेले किनान देश समस्त हटेले पुणी निज लोक मान जो प्रतिज्ञा करते आउ से अब्राहम करते जहां अंतकरण प्रभु प्रति सिद्ध कारण परमेश्वर कहले आम्भर बंधु अब्राहम प्रतिज्ञा करदे भविष्य वंश देवाई से सफल करे आनी से जेकोसी प्रकार आम धर्म कर्म साधन करू दानिएल प्रार्थना करते 3 थर आम 4-5 थर मना ना धन्यवाद दौले विश्वास करते राजा छामुरे से कहले आपणकर साक्षात मुझे किसी क्षति करनी से राजा कौन कले किसी करें ना जे करेंगे से सर्वपरिस्थ से कहले तांकर सम्मुखरे मोर निर्दोषता देखागला तेणु करी से पठेले दूतों को पठेकी मुख बंद कर सेपरी भाव प्रभु आम कार्य से गीत संहिता 34 पर्वर जहाँ लिखाई आउ केते वास्तव विषय लिखाई केते उत्तम कथा लिखाई तार 15 पद लिखा धार्मिक मान प्रति सदा प्रभुंकर दृष्टि अच्छी से क्रंदन प्रति कर्ण अच्छी एवं 17 पद लिखा धार्मिक माने क्रंदन करते सदा प्रभु शुणिले आउ से सर्वसंकट उद्धार कले प्रभु जदि तुम्हें धार्मिक ताले तुम्हें क्रंदन कर आर्तनाद कर चित्कार कर सर्वसंकट उद्धार करी वाक्य के अन्यथा तार 19 पद लिखा धार्मिक विपद अनेक मात्र से सबरू सदा प्रभु रक्षा करती तार अस्थि तार 20 पद तार अस्थि सब रक्षा करती तही मध्यरु खंडे हेले भग्न हुए ना ताले कहीं भय करवा केवल प्रभुकर वाक्य को आम बुझा ग्रहण करवा बदली जा जागतिक विषय नहीं आत्मिक विषय लिखा शारीरिक भाव तो मृत्युजनक आत्मिक भाव जीवन और शांतिदायक आम ईश्वर प्राण जीवन यापन करने निमंते अभ्यास करने दानिएल सदृश आउ ईश्वर दृष्टि आम निर्दोषता देखा सब प्रकार संकट विपद समस्या रु से आम उद्धार कर
ଏବଂ ପରେ ଲେଖା ହେଲା ଦାନିଏଲ ସେଇ 6:28 ପଦରେ ଆଉ ଦାନିଏଲ ଭାଗ୍ୟବାନ ହେଲେ ହି ପ୍ରସ୍ପର ଉନ୍ନତି ସଦା ପ୍ରଭୁଠାରୁ ଆସେ ଖାଲି ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା କରି ମାଗିକି ସେ ଆଣେ ପ୍ରଭୁ ଯଦି ଆମମାନଙ୍କ ପ୍ରତି ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେବେ ଆମଙ୍କର ଧର୍ମ ଜୀବନ ତାଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଉତ୍ତମ ଆଉ ଯଥାର୍ଥ ସୁଗ୍ରାହ୍ୟ ଯଦି ଦେଖାଯିବ ପ୍ରଭୁଙ୍କର ପ୍ରତିଜ୍ଞା ଅଛି ଯୀଶୁ ପ୍ରତିଜ୍ଞା କରିଛନ୍ତି 2000 ବର୍ଷ ତଳେ ଜଗତକୁ ଆସି ଆଉ ପ୍ରଥମେ ତୁମେ ତାଙ୍କ ରାଜ୍ୟ ଓ ଧାର୍ମିକତା ଅନ୍ୱେଷଣ କର ସବୁ ତୁମକୁ ଦିଆଯିବ ଯାହା ତୁମଙ୍କର ଆବଶ୍ୟକ କାହିଁକି ତମେ ଚିନ୍ତା କରୁଛ ହେ ଅଳ୍ପ ବିଶ୍ୱାସୀ ମାନେ ମାଥ୍ୟୁ 6:33 ପ୍ରଭୁ ଆଶୀର୍ବାଦ ହାଲେଲୁୟା ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ ଉଦାରବାଣୀ ଖାରବା ଶାବାରେ କାରାବାତ୍ରାମାନି ଖାରବାନ୍ଦଲରବା ତୁମ ନାମର ପ୍ରଶଂସା ଗୌରବ ଯୁଗେ ଯୁଗେ ଆଜିର ସମସ୍ତ ସୁଯୋଗ ପାଇଁ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛୁ ପ୍ରଭୁ ଉଦାରବାଣୀ ଖାରବର୍ଷା କାଲାରବାଣୀ ଖାରବାନ୍ଦଲରବାନା ଖାରବା ଆଦ୍ୟରେ ବାକ୍ୟ ଥିଲେ ବାକ୍ୟ ଈଶ୍ୱରଙ୍କର ସଙ୍ଗରେ ଥିଲେ ସେ ବାକ୍ୟ ହିଁ ଈଶ୍ୱର ଥିଲେ ଏବଂ ସେ ବାକ୍ୟ ଦେହବନ୍ତ ହୋଇ ବାସ କଲେ ଆମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଇରାଦା ଦାଦା ଦାଦା ବାବା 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 ଶାବାରା ବାରାବା ତୁମେ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ ବାକ୍ୟ ଅପେକ୍ଷା ଆପଣ ନାମକୁ ମହତ୍ କରିଛ ମତେ ତୁମେ ମୃତ୍ୟୁରୁ ବଞ୍ଚାଇଛ ପ୍ରଭୁ ତାର ସାକ୍ଷୀ ହବାକୁ ମୁଁ ଚାହୁଁଛି ସମସ୍ତ ଜଗତ ସମ୍ମୁଖରେ କେବଳ ମତେ ସୁଯୋଗ ପ୍ରଦାନ କଲେ ଆଉ ଟିକେ ଦେହରେ ବଳ ଶକ୍ତି ଆସିଲେ या आस्ते आस्ते अनुभव करूँ इधरवाणी खारब कारण तुम्हें कही आम्बे सदा प्रभु तुम आरोग्यकारी आहरी अनेक आगे दृढ़ भाव में ताहा कहवाक हम जेपरि लोक मैंने तुम उपर निर्भर करेंगे डाक्तर प्रभु चिकित्सा औषध सब भल करना जब देखा तुम्हें व्यर्थरे अनेक औषध व्यवहार करुच तुम आरोग्य ना ना तो धनी माने अनेक लोक मैंने बंची था आहरी बहुत दूर बंचा से नहांती इधरवाणी खार वर्षा बारी पूरा वस्त्र माने करवा जीशु नाम तुम्हें दया बाकी लोग केवल श्रोता नहीं दयर कर्मकारी होगा दया तुम कंटा विध पाद प्रणाम चुंबन कर तुम हस्तर मान प्राणात्मा सब समर्पण कर शुणिल बोली धन्यवाद नित्य जीवित प्रभु जीशु ख्रीष्ट नाम ये प्रार्थना Is anything too hard for the Lord? Is anything too hard for the Lord? Is anything too hard? Is anything too hard? Is anything too hard for the Lord? No, nothing is too hard for the Lord. No, nothing is too hard for the Lord. No, nothing is too hard. No, nothing is too hard. No, nothing is too hard for the Lord. It is so prema प्रभु सुष्ट ग्रहण पवित्र आत्मा सहायता प्रभु सुंदर गौरव पर्यंत हम समस्त